अगर आप भी हलकट भोजपुरी आइटम के वीडियो सबसे पहले देखना चाहते हैं तो चैनल को सब्सक्राइब करें और घंटी दबाना ना भूलें। माई घर रोवत बाटी जाके समझाता नहीं यार माई घर रोवत बाटी। कि सोची सोची मनवा हमरो घबरात बाटे हो तैसन आइल बाटे वायरस फैलल जात बाटे हो। कि सोची सोची मनवा हमरो घबरात बाटे हो तैसन आइल बाटे वायरस फैलल जात बाटे हो। होकत सतिया के कहीं बतिया रोग के चलल बाबा यार माई घर रोवत बाटी जाके समझाता नहीं यार माई घर रोवत बाटी जाके समझाता नहीं यार माई घर रोवत बाटी। कि कौन करी हम उपाय ना सुझात बाटे हो कि घरे कैसे आई हमके